असलामेकुम डियर कैंडिडेट्स शबाना नवाज़ तव्हांजे पंहिंजे चैनल में तव्हां सां मुखातिबु आहियां डियर कैंडिडेट्स जीअं त तव्हांखे ख़बरु आहे एस पी एस सी जनरल कैटेगरी जो जेको सोरहं ॿ हज़ार चोवीह जो पेपर आहे घणी चइजे ऐं पाण सोल्व करे रहिया आहियूं इंग्लिश सिंधी ऐं उर्दू जो पोर्शन पाण सोल्व कयो आहे हाणे था इस्लामिया जे पोर्शन जे तरफ़ त हीउ जेको सुवालु नंबर एकवीह खां असांजो इस्लामिया जो पोर्शन शुरू थिए थो अगरि थोरो ज़ूम कंदासीं इन लाइ जो जेकॾहिं पेपर खे घणो क्रॉप थो कजे त جا पिक्ज़ल्स टुटनि था त वधूं था क्लास जे तरफ़ पर हुन खां पहिरीं शबान नवाज़ ऑफिशियल खे सब्सक्राइब न कयो आहे त सब्सक्राइब करे ॿे लाइके बटन खे प्रेस करे नोटिफिकेशन ऑल खे क्लिक करणु न विसारींदा असां वटि पहिरियों सुवालु आहे त इन विच हिजरी इयर तार गज़ अहद वॉज़ फॉट ए सैकेंड हिजरी बी थर्ड हिजरी सी फोर्थ हिजरी आर डी फिफ्थ हिजरी कल्ह खां جو सुवालु हुयो उहो हुयो त बैटल ऑफ डिच कहिड़ी हिजरी में फ़ाट थी फिफ्थ हिजरी पर अॼु को जेको आहे गज़वाए अहद आहे त तव्हांखे ख़बर आहे त गज़वाए बदर जेको आहे सेकिंड हिजरी में फाट थी ऐं गज़वाए अहद थर्ड हिजरी में फाट थी ऐं अहद थर्ड ते त ऑप्शन जेको बी असांजो उहो सही रहंदो टे हिजरी टे शवाल टेवीह मार्च छह सौ पंजवीह अहद ई जंहिं विड़ी वई हुई जंहिंमें हुज़ूर पाक सलाह सरम जिन जो प्यारो चाचो हज़रत हमज़ा रज़ीला ताला न शहीद कया विया कल्ह हुनजे बारे में हिकिड़ो सुवाल बि हुयो वहशीबिन हरब उन खे क़तलु कयो ऐं मूं तव्हांखे हुनजी सॼो बॅकग्राउंड बि ॿुधायो हुयो बारे में उन खां पोइ असां वटि वरी ॿियो सुवालु जेको आहे सुवालु नंबर मजमूई तौर ते ॿावीह जो नंबर ऐं हिते ॿियो त इन विच सूरा द इंसीडेंट ऑफ मराज हैज़ बिन डिस्कसड कहिड़ी सूरत में महराज जो वाकियो बयानु कयो वियो आहे त अल बकरा बनी इस्माल सूरत नूर या सूरत अलमाइदा त जेको करेक्ट आंसर आहे उहो ऑप्शन बी आहे बनी इसराइल हालांकि सूरत नजम में बि कुझु वाकियो जेको आहे उहो महिराज जो आहे जेकर न हुजे हा त पोइ सिलेक्शन में डिफिकल्टी ज़रूरु पर हिते असो करेक्ट ऑप्शन थी वो सूरत बनी ई इसराइल है यानि ऑप्शन बी इज़ द करेक्ट आंसर उन थर्ड क्वेश्चन त वॉट इज़ द वही ए मतलू बाय अल्लाह एंड नरेटेड बाय प्रॉफिट मोहम्मद सलम इन हिज़ ओन वर्ड्स सैकेंड वही सेंड बाय अल्लाह एंड डिलेवर्ड बाय प्रॉफिट्स स्पीस बी ए इन द सेम वर्ड्स ऑफ अल्लाह ए वही सेंट बाय वही सेंट बाय अल्लाह थ्रू ज़्राइल इस्लाम एंड ही टॉट प्रॉफिट पीस बी अपॉन हिम एज टू हाउ इट शुड बी डिलीवर या परफॉर्म्ड या नन ऑफ अबो तको सही असट है त वही मतलू है वो ऑप्शन बी है हुआ तो खबर आता वही जजर जब तकरीबन ज़िब्राइल इस्लम खा हाजिल पैगम्बर के डिलीवर आउट पर उहा वही सेंट वही सेंट टू अल्लाह एंड डिलीवर्ड बा इन द सेम वर्ड्स ऑफ अल्लाह अल्लाह जन बी इज अ करेक्ट आंसर फोर्थ क्वेश्चन इज वु सूरा ऑफ होली कुरान हेज टू सजदास कुरान पाकड़ी सूरत में बजदा हुआ तो मजमूई तौर पर कुरान पाक में चौदह सजदा पर कड़ी सूरत में बजदा सूर नूर मरियम या सूरत अल हज तो सही ऑप्शन है वो ऑप्शन डी आ सूरत अलज में ॿ जेको आहे ऐं सजदा आहिनि सूरत अल हज में 4 सजदा आहिनि आउट ऑफ फोर ख़ल्फ़ाए आउट ऑफ फोर ख़ुलफ़ाए राशदीन हाउ मेन्यू वर मार्टेड जेके चारि ख़ल्फाए राशदीन आहिनि या ख़लीफ़ा आहिनि उन्हनि केतिरनि मां उन्हनि मां केतिरा शहीद कया विया हिकु ॿ टे या को बि सही ऑप्शन आहे ऑप्शन सी थ्री पहिरियों जेको ख़लीफ़ो हुयो ऐं हज़रत अबूबक रज़ी अला ताल ऐं उन्हनि जी वफ़ात थी हुई पाण बाक़ी उनखां बाद में हज़रत उमर रज़ी अला तालरत उस्तमान गनी रज़ी अला ताल शहीद कया विया हज़रत ऐं जेको आख़िरी ई हुयो अहल तशीह जो पहिरियों इमाम खलीफन में चौथों इमाम मौलाए कायनात हज़रत इमाम अली इस्लाम इस्लाम तीन खबर आ रमज़ान के नमाज़ अदा मस्जिद में शहीद थे कि खुल्फ़ा राशिदीन में टे खलीफा जे हुआ उ शहीद थे तो ऑप्शन सी इज द करेक्ट आंसर हाउ मेनी प्रॉफ़िट हैव बीन मैंशनड बाय नेम इन द होली कुरान सी खबर आ काफ़ी टाइम का जिन जिन इस्लाम थोड़ी सुठे तरीक़े पढ़िय है वेरी कॉमन क्वेश्चन लास्ट टाइम टेस्ट में आयो ऑप्शन ए इज़ द ट्वेंटी बी इज़ द ट्वेंटी फाइव

हाणे ऑप्शन ए आहे टे बी आहे 4, सी आहे फाइव ऐं डी आहे सिक्स सो द करेक्ट आंसर इज़ ऑप्शन डी जेको सिक्स पैगम्बरनि जे, जे नालनि सां जीअं सूरत इब्राहिम आहे सूरत यूनिस आहे सूरत यूसुफ़ आहे सूरत लूत आहे सूरत नूह आहे छही मूंखे हिन वक़्तु यादि नथी अचे पर बहिरहाल छह सूरतूं आहिनि जेके नबियुनि जे नालनि ते आहिनि त ऑप्शन जेको डी आहे उहो सही आहे उन खां पोइ अठो नंबर सुवाल आहे वो है अमंग द उमहात उलमोमन who वॉज़ the लास्ट one टू लीव दिस world या डाइड लास्ट उहो महातुल मोमनीन मोमिननि जी माउ याने अजवा जे मुत मुतरीनवा जे मुतरात हज़ूर पाक सलाह जिन जूं अज़वाज आहिनि जेके उन्हनि खे अजवाज जे मुतरात ऐं उहो महाातल मोमनीन यानी मोमिननि जी माउ छॾियो वेंदो आहे त मोमिननि जूं माउ जेके आहिनि उन्हनि मां आख़िरी हिन दुनिया मां कहिड़ी वफ़ात करे वई हुई असां वटि चारि ऑप्शन्स सौदा बीबी आयशा बीबी जावेरिया या बीबी उमेश सलमा तो जो सही ऑप्शन है वो ऑप्शन डी है बीबी उमेश सलमा जो

थींदी वई उहा ॻाढ़ी थी वई हुई त ऑप्शन जेको डी आहे उहो सही आहे सजदास आरियन मकी सूर आहे मकी सूरतुनि में केतिरा सजदा आहिनि असां वटि चारि ऑप्शन आहिनि नाइन टेन इलेविन या ट्वेल्थ हाणे हूअं त क़रान पाक में फोर्टीन सजदा आहिनि मूं तव्हांखे ॿुधायो हुयो पर ऐं जेके सभु सजदा आहिनि उहे मकी सूर सज सूरतुनि में आहिनि मदनी कंहिं बि सूरत में सजदो कोने सभिनी मकी सूरतुनि में ई सजदा आहिनि त ज़ाहिरी चोॾहनि जा घुरिजनि हा पर हाणे जेकॾहिं हिते चोॾहनि जो ऑप्शन ई नाहे त आई विल गोट माय नॉलेज में बि मां किथे रॉन्ग हुजा तव्हां मूंखे करैक्ट करे सघो था त ट्वे फोर्टीन हुअणु घुरिजे हा पर करे फोर्टीना आहे ऐं इन विच हिजरी यर वज़ू वॉज़ मेड मैंडेटरी कहिड़े साल में वज़ू जेका फर्ज़ु थी ए सेकेंड हिजरी बी थर्ड हिजरी सी फोर्थ हिजरी या डी फिफ्थ हिजरी सो द करेक्ट आंसर इज़ डी फिफ्थ हिजरी ऐं सो हीउ हुयो अॼु जो क्लास तव्हांखे कीअं लॻो इन हवाले सां पंहिंजी क़ीमती राय ज़रूरु ॾींदा उमेदु त तव्हां लाइ क्लास बि हमेशह वांगुरु लाभायतो थियो हूंदो ऐं इन मां तव्हां ज़रूरु लाभ माणींदा ऐं शबाना नवाज़ ऑफिशियल खे सब्सक्राइब न कयो सब्सक्राइब कंदा क्लास पंहिंजे फ्रैंड्स सां ज़रूरु शेयर कंदा पंहिंजो ख़्यालु रखंदा सलामत साथ सलामत